दिन बजी री टेम रे मायने बाबो ढाणी में प्रवेश होया। चिलको मिलको दिन होतो। अर सोलखिया ढाणी पड़िया थी टेम रे मायने बाबे पूछ्यो, भाई, ओ किसो काम है? काई नाम? जय हो, जय हो। 100 रुपया। बड़ो टाइटल है लीलण धोरां री बारे तरफ। आज दादे रे जागण मायने बना रे पांच छावलिया मन भेंट करिया, धूणे रो धणी मनोकामना पूरी करे। अन्न धन भंडार भरे। बोलिए सिद्ध श्री नखत बना की। बाबे निरंजन पूछ्यो, भाई किसो गांव है? कह्यो बाबा सोलखिया री ढाणी बजिया करे। कह्यो भाई अठे एक म्हारे म्यादल नाम रो चेलो है, द्वारका आयो, गुरु धारणा करी, वचन दे दिया। म्यादल री ढाणी मारग किसो जाई भाई? कह्यो बाबा दिन रो बधावणो है। ए 100 रुपया भिड़े गुप्त में। आज भभूता सिद्ध नखत बना रे पांच छावलिया रे मायने भभूता सिद्ध री जन्म पुत्री मायने भेंट करिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करें, दिन बाबो अन्न धन भंडार भरे। बोलिए सिद्ध श्री नखत बना की। दिखण धरा सूं आयो जोगीसर, उत्तर धरा ने जाय, चौमासे रो आयो जोगीसर, भर भादरी रो मास। भादवे रो महीनो बाबो, कमंडल झोली ले पणा और बरखा बरसती। सोलखिया री ढाणी आया जिकी टेम चिलको मिलको दिन होतो। कह्यो बाबा मारग तो पादरो ही जाई, बाकी मेरो बंधावण है। भादवे रो महीनो है, झड़ी लागोड़ी है, बरखा बरसे बाबा। अर काली पीली आंधी उमटी है बाबा, ढाणी तो मारग ही तो जाई, पगों फिरती राख्या। तो बिण टेम रे मायने शरणा जय हो, जय हो। 100 रुपया हिमताराम जी, सीताराम जी गुरु रे तरफ। हिमताराम जी, अरे क्या बकवास करो रे, एक नाम रा सहस नाम बणे। आज बना री छावलिया में दादे रे जागण मायने भेंट करिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। जय हो, 50 रुपया भिड़े गुप्त में। बना री पांच छावलिया में दादे रे जागण मायने भेंट करिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोले सिद्ध श्री नखत बना की। ठंडी बेला दिन रो चिलको, माता भिड़कमल गायां ने दुवण ने जाय। चिलको मिलको दिन होतो, भभूता सिद्ध रा मां खांदे नेजणो, हाथ में गूणियो ले पणा। बाड़े रे मायने गायां री दुआरी करने वास्ते जावे, तो काई देखो टोगड़िया छोड़े है, काई ढाणी रे मायने बाबो प्रवेश होवे। किसी प्रकार निरंजन बाबो अलख जगावे है, काई बातां बण जावे शरणा में। कवि के रे देख रे बाबे ने रे गायों रे चमकी बाबा। अरे चमकी बाछड़ी हरी माय रे। गुरु निरंजन नाथ बाबे की। अब जिकी टेम रे मांयने सजना बाबो ढाणी मांयने प्रवेश होया, अलख जगाया। हेलो करियो। आज जिण जिण भक्तों ने दान दियो है, बना री पांच छावलिया में दादे रे जागण मांयने बहुत सिद्ध री जन्म कथा रे मांयने दादो सगळा री मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलिए तूने रे श्याम की, सिद्ध श्री नखत बना की। तो जाया मती ना उठ उठ भला। आज सदन सिंह जी हाजरी बाकी है, क्योंकि 1:15, 1:30 बजे बना री जोत रो टेम हो रियो, इण वास्ते भक्तों रो कहणो है, जितना भी है बना रा भगत पधारियोड़ा, विशेष म्हारे मोहन जी रो ही कहणो है कि आधी हाल छावली रे बाद रे मांयने सदन सिंह जी है, जनता है। और गोगो जी महाराज है, मैं हिणपणाट करे। भाई जी अठीने हाल करे, मैं अठीने 250 वोल्ट रो करंट आवे है, मतलब। बिन्ने पासे, पासे, पुरिया, पुरिया बठीने। हाँ, मियाँ बो। अब जिकी टेम रे मांयने अलख जगाई, हेलो करियो, गायां है जिकी चमक चमक दौड़ती शुरू हो गई। भभूता सिद्ध रा माताराम खांदे नेजनो, हाथ में गूणियो लेवड़ा, पाछल फोर देखे, मन में विचार करियो, बाबा घड़ी आई तो रुक जाओ तो केड़ी की बात ही। थारे कोई बाबा भटिंडा आली गाड़ी चूकती ही कोनी। और थोड़ी देर रुक जाता तो बाबा गायां री दुआरी कर लेती, टोगड़ियां दूध चुंगा देती। और नहीं जब एड़ा फिरतोड़ा बाबा आवे जिका ने पेणो ना क्यों को पिए। तो सजना, आधो दिन मांय होतो, आधो दिन बारे हो, मां रे मुंडे वचन निकलिया। चिलके मिलके दिन रे मायने। वे वचन तो पूरा होई, क्योंकि रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन ना जाई। पण हमें कलयुग है धर्म जी, हमें प्राणां ने हाम राखे, वचन तो ऊपर करी टिपे सदन सिंह जी। वचनां रो ठा ई को पड़े नहीं। तो बी जगह बाबो रात री टेम रे मांय ढाणी कमंडल झोली ले पणा रवाना हुए। भभूता सिद्ध रा दादोसा न्यादल सिंह जी आ, पिताजी गोमल सिंह जी आ, बाप बेटो दोनों खेत ढाणी आवता, मार्ग में मिलाप होयो। बिजली रे पड़ाके में देखियो और कह्यो, बाबा, इतना थारे काई मोड़ो होतो, और रात भर रुक जाता तो बाबा थारी सेवा करता आपणी ढाणी। बाबे कह्यो, भाई, आपां री ढाणी केड़ी? के बाबा, 2 किलोमीटर लारे आपां री ढाणी ही, और बी ढाणी रे मायने आपां री सेवा होती। कह्यो, भाई, बठे एक औरत ऊभी है, आवे जे मुंडे में गाळां काढे, और बठे हमें ढाणी में रहे नी, जिके ने पेणो नाखती। कह्यो, बाबा, होयो काई? न्यादा सिंह जी सामी मिलिया, गोमंद लागे पांव, आज जोगीसर ढाणी पधारो, थारी सेवा करे नर नार। कह्यो, बाबा, राजी खुशी हालो जण ठीक है, नी बाप बेटो दो हां, खांदे माथे उकण ले जाऊंगा। बाबे मन में विचार के दो तो माटी रे पूरा होवे। कह्यो, बाबा, ढाणी तो हाल ज्या, बाकी दो चीज रो नेम पकड़ो पहली, काठो। के दो चीज? के मद और मिट्टी, दारू नहीं पियोला, मिट्टी रो भक्षण नहीं करोला। तन मन बाबे री सेवा करो तो हरचंद द्वारा लागेला, अठे मेळा भरीजेला, दुनिया आवेला। तो देख लो सजना, बा काळी नाडी हागण ही है, जिके रो कोई नाम को लेवतो नहीं। अर आ पाण री नाडी हागण है, धोळे दिन रा डरता नहीं है तो बडेरा आदमी ने पूछ लो। लेकिन आज अठी नाडी रे ऊपर मेळा भरण लाग गया, दादे भभूता सिद्ध रो नखत बना री कृपा हूं। तो काई देखो बाबे ने राजी करे, काई मना पणा न्यादा सिंह जी पाछा ढाणी लावे, काई बाबो बठे धूणो लगा देवे, और काई धूणे री महिमा हो जावे, काई देखो भभूति है जिकी बा न्यादा सिंह ने देवे, काई भभूता सिद्ध भभूति ऊं प्रगट है, काई महिमा बणे, काई बातां बण जावे। देखो। तो बाबे निरंजन ने न्यादा सिंह जी राजी करे और कहे, बाबा, हालणो पड़ी। तो कवि लिखे के मना ये जोगी ने रे ढाणी रे लाया पाछो। अरे बाबे धूणो रे लगायो बीच काड़ रे। बोलिए बाबू तार सिद्ध महाराज की, गुरु निरंजन नाथ बाबे की। मनाय जोगी ने ढाणी ले गया, धूणो लगायो बीचे किवाड़, 12-12 बरस तपिया जोगीसर तपिया छित 12 मास। 12 साल तक बाबो तपस्या करी, 12 बरस बाद रे मायने बाबे पलक उघाड़ी, 12 बरसां तक की म्यादल सिंह जी और गोमट सिंह जी बाबे री सेवा करी। तन मन धन ऊं सेवा करी। 12 साल रे बाद में बाबो प्रसन्न होया, पूछ्यो, म्यादल कांई इच्छा है भाई बता। के बाबा इच्छा तो कांई है, एक ही बेटो है, संतान है कोनी। निपुत्र होवे जिकां रा लोग दर्शन कोनी करे। और बाबा आया और धूणो चेतन करियो है तो बिल जरूर इच्छा है पोता नी। कहो भाई, आ भभूति है धूणे री केसर जैड़ी। भभूति लेवेला, थारे वंश उजागर होवेला, पहलो पोतो जलमेला और भभूतो ही नाम निकलेला, और भभूति भभूता सिद्ध प्रकटेला। बाबो भभूति देवे है, म्यादल सिंह भभूति तन मन ऊं ले परा ढाणी में भोळार आवे। पाछा आवे है जिते बाबे री माया बठूं आलोप हो जावे। धूणो पड़ियो। 50 रुपया मोहन जी री तरफूं, 100 रुपया करणी सिंह जी सिसोदिया बांरे तरफूं। आज भभूता सिद्ध री जन्म कथा रे मांयने भेंट करिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करो, अन्न धन भंडार भरे। बोलिए धूणे रे श्याम की। हाँ, तो भभूता सिद्ध री जन्म कथा रे मायने अब बधाई होवे। चांदनी चौदस रो दिन होतो भगतां, भादवा रो महीनो होतो, अण चौदस रो दिन होतो। विक्रम संवत 1911 रो साल होतो। भभूता सिद्ध माता भिड़कमल रे ओदर किसी प्रकार जन्म लेवे है। और कांई देखो हरख बधावणा होवे, किसी प्रकार रा ढोल मजीरा बाजे है, कांई भभूता सिद्ध आदे रो जन्म होवे, कांई बातां बण जावे देखो। तो भभूता सिद्ध आदे री जन्म कथा रे मायने कांई भभूता सिद्ध रो जन्म होवे, संवत 1911 भादवा सुदी अण चौदस रो दिन। कांई कवि कल्पना करे के चांदनी चौदस ने बरड़े जन्म लियो रे दादा, अरे बज बज सोवन थान रे। अरे चांदनी चौदस ने बरड़े जन्म लियो रे दादा, अरे बज बज सोवन थान रे। अरे। पूतो दिराज रे, रे दिराज रे। अरे निर्मल नीर गंगा जल जड़ो।